नमस्कार, आप देख रहल बानी भोजपुरिया खबरें। बिहार झारखंड के ताज़ा खबर खातिर बनल रही रुआ लोगिन भोजपुरिया खबरें चैनल पर। अजे अब तक लाइक सब्सक्राइब नहीं कैले तो जल्दी से रुआ लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी। वन विभाग के पदाधिकारी पकड़ले जहरीला नाग। रोहतास संवाददाता चारोधाम मिश्रा के रिपोर्ट के अनुसार दावत गांव में डॉक्टर अजय सिंह के मकान में एक विशाल नाग के काम करत मजदूर देखेले जो दीवार के नीचे छुपल रहले, जेकर सूचना डॉक्टर अजय सिंह वन विभाग रोहतास के सूचना देले। सूचना प्राप्त होते ही तुरंत वन विभाग के रेंजर टीटू मंडल आर करके विशाल नाग के पकड़ले। रेंजर टीटू मंडल बतैले कि अजय सिंह के द्वारा फोन पर सूचना प्राप्त उनके घर आकर हम विशाल नाग के पकड़ के ले जाकर के जंगल में छोड़ देवे। रोहतास जिला में वन विभाग सक्रिय देखे के मिलल रहल बा। के देवी स्थान के किनारे एक बड़ा जी के मकान में एक बड़ा गेहूं सांप को पकड़ करके और सुरक्षित जगह पर छोड़ने के लिए जा रहे हैं। धन्यवाद।